ख्रीष्ट में दुलारो आया भाई बहन मन, दोसर मनक जरूरत के प्रति संवेदनशील माता मरियम। आयो मरियम, हमर दुलर आयो, स्वर्ग और पृथ्वी के रानी, हमरे मन के अपन जीवन के माध्यम से सुंदर उदाहरण और नमूना देवत है और ई उदाहरण के हमरे मन अपन जीवन में अमल करे के लागिन हमरे मन से आग्रह करत है। सबसे बगरा जागरूकता कर गुण के अपनाए के लागिन और दूसरा मनक सेवा शुश्रूषा करे के लागिन आयो मरियम हमरे मन के नमूना स्वरूप स्वयं अपन जीवन के माध्यम से हमरे मन के बतात है और एक साक्षात उदाहरण हमरे संत लूकस कर सुसमाचार अध्याय 1 पद संख्या 39 से 57 में हमरे पावे कि कानियर आयो मरियम अपन चचेरी बहन एलिजाबेथ के सेवा शुश्रूषा करे के लागिन तुरंत उकर पासे चल जाए। अपन चचेरी बहन एलिजाबेथ कर खबर जैसन सुनलक, मरियम आगे पीछे कोनो नहीं बगैर सोच के सीधे अपन बहन कर सेवा लगे वो यहूदा कर गांव कर डहर में निकल गलक और ऊ बेरा यहूदा जाए के लगे, गांव जाए के लगे, बहुत खतरनाक रहलक। जंगली जानवर मनक चोरी डकैती कर, लेकिन इस सुनसान डहर में आयु मरियम अपन बहन एलिजाबेथ के सेवा लगिन हो निकल गेलक और जैसन एलिजाबेथ से मरियम पहुंचलक, मरियम ओके भेंट करलक और ऐसन कहलक, "धन्य आहिस राउरे कि जैसन तो के प्रभु कर संदेश मिललक, खबर मिललक मोर प्रति, तो तुरंत सेवा करे के लगे, सहायता लगे चल आए।" इस सुंदर उदाहरण से हमरे मन के यह शिक्षा मिले कि हमरे मन आयो मरियम नियर सो बेरा जरूरतमंद मन कर खातिर संवेदनशील रहे गए और सब बेरा उमन के सहायता करे के चाही। इकर संगे संगे आयो मरियम विनम्रता कर गुण और गोतिया मन के कैसन सेवा सत्कार करे के लगिन, ई गुण की भी हमरे मन के अपनाए के लगिन हमरे मन के बताए। हमें देखिल कि आयो मरियम ईश्वर कर आयो होई के बाद भी अपन अंदर में घमंड नहीं रहलक, बल्कि विनम्रता पूर्वक सेवा करे के लगिन निकल गेलक। क्यों दूसरा मन रहले होते अपने में घमंड करके कहते हैं कि मैं ईश्वर कर आयो हूँ, मैं कोनो नहीं कर मौके सेवा कर। लेकिन ऐसा आयो मरियम ठीक नहीं है। ओ तुरंत छोटे से छोटे सोम मन कर सेवा लगे आगे बढ़लक और आज भी वही आयो हमारे मन के सेवा करे के लगे सदा तत्पर रहे। ऐसा कहले हमरे मन कहे कि ई जागरूकता कर गुण कर उदाहरण हमारे मन के और भी काना नगर कर विवाह घरे जे घटना घटेल कि मालिक कर घरे दाख रस खत्म हो गया और घर मालिक यदि दाखरस घर मालिक ठिन दाखरस खत्म हो जाए होले कर लगे। लाज और शर्म कर बात है कि कितना भारी बराती मन आ है, गोतिया मन आ है और उकर माझी मालिया सेवा सत्कार कर चिन्ह जे है, एक दाखरस है, उकर खत्म हो गए। कितना बड़का लज्जा ओके महसूस करे को तलक। लेकिन ऊ बिहा घरे आयो मरियम एक गोतिया बनकर, जेके न्योता मिल रहलक, गोतिया बनकर जाय रहलक। लेकिन ऊ देखलक आयो मरियम कि दाखरस कर घटी हुआ है और देख ले, ओकर जागरूकता और दूसरा मन के सेवा करे के लागिन, ओकर प्रति संवेदनशील रह के देख आयु मरियम अपन बेटा यीशु के कहे, "बेटा, कोनो तो कर ई मनक लाज बचाए के लागे।" से बेरा यीशु कहलक आयो के, "मोर समय नहीं आए और इकर में तोके और मोके का फायदा, का करे का है?" लेकिन माता मरियम का विश्वास रहलक कि अपन बेटा यीशु जरूर के जरूर इलाज के बचाए अपन चमत्कार कर द्वारा। और हमने मन काना नगर कर बिहा घर में एक पहला चमत्कार, यीशु कर पहला चमत्कार है कि जी के हमारे मन रोजरी माला भेद में भी हमरे मनन चिंतन करे। और ई नियर हमरे मन के दूसरा उदाहरण के माध्यम से आयो मरियम बताए कि सुब बेरा हमरे मन के दूसरा मन के सहायता लगिन जागरूक रहे हुई, जागरूक रहे पड़े। और सबसे बगरा उदाहरण हम आयो इस दुनियाई आयो मन के भी बहुत बगरा दर्जा देकर और वो मनक सेवा सत्कार और जागरूकता लगे निवेदन करे कि ए आयो, एक दुनियाई आयो एक जीव के जन्म देल, जीव देवेल और ये जीव के पूर्णता तक में सेवा शुश्रूषा करके, देख रेख करके, संभालाए के और राखे और ऐसा करके एक आयो लगे बहुत बड़ा दर्जा है, बहुत बड़ा दर्जा। तो आवा भाई बहन मन, हमरे मन आयो मरियम से एक शिक्षा देवा कि हमरे मन के सोब बेरा जागरूक रह खड़ी, दूसरों कर दूसरा मन के सहायता लगिन हमरे मन सोब बेरा रेडी रह चाहिए, तैयार रह चाहिए। और माता मरियम के गुण जिन रहे कि माता मरियम निस्वार्थ रूप से अपन त्याग से, अपन बलिदान से और अपनी जागरूकता के माध्यम से सब मन कर जरूरतमंद कर सेवा शुश्रूषा करे के लागिन हमारे मन के अर्जी करत है। और ये दुआ, यही कृपा लगिन हमारे मन आयो मरियम से और यीशु प्रभु से और अब ईश्वर से हमारे मन दुआई करब, विनती करब कि हमरे भी आयो मरियम नियर इस सुंदर गुण के अपन अपन जीवन में अपनाए के, अमल करके हमरे मन दूसरा मन की भी सेवा कर पाओ, दूसरा मन के सेवा कर पारब और दूसरा मन के भी अपन नमूना देख पारब। जय यीशु।